सच्चे दरबार की। कति 100 तोले के बोल लिख रखे हैं भाई। एक छोटी बात है जी, एक बार सुनने की बात है। बोलिए सच्चे दरबार की। गुरु जी बैठे हैं। जय हो। एक बार दयानंद जी कहीं जा रहे थे, ध्यान से सुनने की बात। जी, सुनो भाई, सुनो, सारे सुनो। वो कहीं पे जा रहे थे, सांग करया करते, नाम हो गया। तो उनने सोची, भाई घर छोटा है, सरपंच पे जाके 100 गज का प्लॉट ले लूं। सरपंच धोरे गए, जी मेरे नाम एक 100 गज का प्लॉट दे दो। नाट गया सरपंच, क्यों दूं मैं? होगी बात, खत्म हो रही। थोड़े दिन बाद वो दयाचंद जी मायना वाले कहीं जा रहे थे रेल में, मतलब उसके गांव का वही सरपंच कहीं जा रहा था। तो सवारी बैठी थी, वो पूछी, भाई आप कहाँ के हो? बोले, मैं तो मायने का हूँ। तो सवारी बोली, अच्छा, दयाचंद का मायना। बोलिए सच्चे दरबार की। घरां आया, दयाचंद बुला लिया, बोला, भाई जो यो मायना ए तेरा है, तो ये 100 गज भूमि म्हारे के आड़ लागे है। बोलिए सच्चे दरबार की। मतलब उसने अपने नाम के साथ अपने गांव का नाम रोशन कर दिया। बोलिए सच्चे दरबार की। तेरा समझाना मशहूर मुरारी।